वही देख, देखे नहीं मैं का जेन भैया, तुहर गांव पटेल जावत हे, तुहर बारी बाहर बैठे हो। ये दादा रे, ये दाई वो, मर गे दादा रे, कैसन मोर बेटा आवत हे रे दादा, ये दादा, दाई वो, मर गे दादा रे। मर गेंव दादा, ये दादा, ये देखो, यहाँ तो 505 के दवाई डब्बा हे दादा, मर गेंव दादा रे, बांच गेंव रे, हमर का पटइरी रखे हंव, 8 दिन हो गे, मोर तबियत खराब हो गे पटइरी। एक डब्बा पानी ला मोर मुसरिया कर मड़ा देबे केहेंव। वो लोग ही हाय अंधियार में दादा, यहाँ तो 505 के डबल डबल मड़ा दे। बांच गेंव दादा रे, दाई वो, ये दादा, मोला मार डारे रे पटइरी, ये दाई वो, अरे कते में हजार हजार हो। कपार ह उघरा हे, अउ नाती टूरा उहाँ रोवत हे, हम नाचा देखे जाबो दादा, हम नाचा देखे जाबो दादा। अब एके झन आगे, अब मुहुर मुंज के बाद किस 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 हाँसत, अब जाना घर जाबो। कपार टूटे कुकुर माता घलो खुश आ गई। मान जा दादा रे, बांचे दादा, बांचे। या तो गाँव भर के मन नाचा देखे लागे दादा। अउ मैं घर में तो सुते हूँ लागे हूँ। ये देख पटइरी घलो आगे हम नाचा देखे बर। ये पटइरी के तरफ ले मोर तो भैया मोला राम राम हे गो। अउ मोर दाई दीदी मोला घलो सीताराम हे वो। मोला पटइरी बना ले, बना दे हो। फेर मोर इज्जत करे बर नइ जाने। अरे मोर इज्जत होवे नइ करत हे। अइसे मानत हो। अरे बने नइ मानत हो। आदर का करत हो मानत हो। फेर मानत हो। ये दे हमर गांव में आज मड़ई होइस। अउ रात को वहाँ शिव भोला के नाचा लगा हे, करंतरा वाले से सुने हंव। मैं के 12 बजे रात के नाचा चालू होथे, एक आध लड़का खटिया में सूत जात हंव, त नाचा देखे जाहूं कहिके नाचे धरे खटिया में सोए रहूं बेटा हो। अरे कागज ले जवान सब की, अरे पटई, ये पटई, अरे खटिया में मोला जैसे तैसे खाल्हे में डालिस। वो पूरा कुदा कुदा था, कते में जाके सब चीज तो मोर नजर में नइ दिखत। त मैं पटई, बनी के तो मोर परानी खा देगा। अरे बहुत गाँव के उन्नति हो, गाँव के तरक्की हो। थाना में जाबे पटई, कचहरी में जाबे पटई, गाँव के सरपंच देखबे त पटई, बहू बेटी मन देखबे त पटई, पटई, मर जाबे पटई कहे कहीं न दादा हो। एक तो गाँव डाले से परेशानी, अब वो कोतवाल लोग ना लेगो ज्यादा परेशानी पड़ गई दादा। काली बार को लेकर चेता रहे, हमर गाँव काली मड़ई होही बाबू, अउ रात का नाचा होही कथे, तैं हा तक पहरा लगाबे बाबू, कोनो में दारू के झगड़ा हो जाथे, कोनो में ताश जुआ खेल देथे, अइसे कि तो लइका चेता रहे हो, ते अभी तक ओकर पता नइ हे, त अपने पिए पाप पड़े का करे थे। ए भरदास, ए भोला, कत्ते कला खोजा तोला रे। कहा जे कतरा चिल्लावत हे। ये गांव के बहू बेटी मन ला अकेला दुकेला जाय बर सख्त मना हे हो। काबर आज के जमाना हे ते बहुत जोर से खराब हे। आहू जाहू तुम जानो, तुम्हर काम जाने, हम नहीं जानन। आयो पटइल के देखे ओ दाई। हाँ, हाँ, ना, ना, पटइल देखे, पटइल देखे। अरे, तीन बार पटइल देखा थे, एक हाँ, गाँव भर में पटइल देखा थे रे। आयो चोकरा के देखे मैं। धन नहीं रहा, त धन धरे करे, एकर पेट ल भोंगरे बर नाम दा। राम राम पटई। राम राम दादा, राम राम, राम राम। राम राम दादा, राम राम, राम राम, राम राम। ये मोर मेछा अउ मोर नाक ह तो राम राम कहे के ठेहिर नांदा, तो कन्हे का नी नवत हे। निहरे में घलो जियान परथे। निहरे में जियान परथे। हाँ, अरे काबर जियान नहीं परही? अच्छा। अरे सब ला जियान परथे। वाह। मालिक। हाँ। ते जानते छे। हाँ, हाँ, हाँ। आठ दिन होगे सरलग दुसरिंदा। हाँ। रात भर के नचई कुदई। अच्छा। दिन भर जीप के चघई। हाँ, हाँ। भुइयां सोए मारे कनिहा कनिहा पिरा। पिरा जथे का। आये निहरे बर ठोका तक। अच्छा। आये पर सोए राम राम। राम राम के हमारे। एले, एले, एले। ए भोलादास, बोल। अब काली में तोला का कहे रे? काली कहे, तइसने कहे। त का के लोग नाम होई रे? ए भोलादास। हाँ। हमर गांव के मड़ई। मड़ई हे। रात के नाच होही। हाँ, हाँ। फेरी देबे कहे रे। फेरी दे। आवत हँव। अरे, इतने गंधार में अकेला ते फेरी दे दा भोलादास। हाँ। अउ सरकारी सब देवार के कहा रे? कहा? कंडील देवार वाले खाकर चार चार देवार के सब कहा है? वाह, ते कंडील अउ चार के बात झन पूछ मालिक। कैसे हो गए? अरे, पर बातें झन पूछ। तो अगर आगू पीछे में कुछ नहीं तो मत पूछ, मत पूछ। पटई दादा, हाँ। कंडील में तेल नहीं है, ना टाइट में सेल नहीं है। सबो सिरागे का। सबो भसक दिस। साथे रोजी रोटी कमाथन भोलादास, त 20 रुपया सेल घर में लगा सकत रे। जहाँ पर तो शक्कर में सिरा जाए। अच्छा। राम राम मालिक। एले, एले, एले। ए भोलादास, ओए। तोर का एकदम जरूरी काम है भोलादास। जरूरी काम है? जरूरी काम है। का काम है मालिक? अरे रायपुर ले मोर पेशी कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे? पेशी कागज। आय तो फेर जाना, अउ का देखा था बोम पाए। अरे मैं पेशी में चल देते हो, त तोला बिहनिया ले वहाँ नहीं होते रे। 8 दिन हो गए बेटा, मोर अभी डब्बा दौड़ चलत रे, भाई मारे डब्बा। का चलत हे? डब्बा दौड़ चलत हे। 8 दिन हो गए माने तोला डब्बा दौड़ चलत हे। लगथे मालिक, अब ना, ते डब्बा दौड़ में फंस जा। हट तेरे नाम जात है। अरे डब्बा दौड़ समझता रे। हाँ, हाँ। मोला ए रे। हाँ, माने तोला पेचिस हो। ये दे बात हे। एकर नाव ले मोर तबीयत खराब हो गई बेटा। हाँ। सरकारी मोर पेशी। हाँ। अउ सरकारी तो कोतवाल हे। हाँ। ते कन जाके पेशी खड़ा हो बात बेटा। मालिक, हाँ। तैं मोला पेशी में जाए कहिथस रायपुर। हाँ, हाँ। ना मोला खाए बर दाना नहीं है, ना बीड़ी पिए बर 1 रुपया पैसा नहीं है। मैं नहीं जाऊँ मालिक। अरे, ओकर चिंता फिकर काबर करथस बेटा? पैसा तो मैं दूँ भोलादास। वाह, पैसा देबे? पैसा दूँ। तो चल दूँ। चल देबे ना? कभी माँ से चल दूँ, भगवान कसम चल दूँ, माँ कसम चल, ईमान से चल, चल दूँ मालिक। ते कभू रायपुर के तो नहीं गए रे? ये कब हम नहीं गए हम? रायपुर के नाव ले तो मैं ठाड़ के चल दूँ, मालिक, चल दूँ। मैं ठाड़ के गई। पटेल दादा, हाँ। मैं एकदम खुश हो गया। खुश हो गए? हाँ। रायपुर के नाम में खुश हो गए। ये पटेल दादा, हाँ। 200-400 रहा, बीड़ी माफ कर लिया अभी। पैसा तो नहीं धरा भोलादास। आए? ये धारे के रुपया देख तो। नहीं धरा कैसे? ये हटा रखी है। हावे मालिक। हावे? हाँ। के रुपया का थोंगा? हाँ, एक ठन हावे। अरे, एक ठन के जान दे, के रुपया का थोंगा? ये हाँ, 50 रुपया मालिक। हाँ? 50 रुपया। ये तो 100 रुपया है। 100 रुपया है? अरे, 50 रुपया कैसे मार दिया? 100 रुपया है, डोकरा जानते हैं। मैं नहीं जानी कि 50 रुपया कैसे मारा तेरा। मालिक, हाँ, हाँ। ये 100 रुपया है। बोला ना, ये 100 रुपया दे ना, जब तक बीड़ी माखुर अउ चाय पानी बर हो बेटा। बीड़ी माखुर चाय पानी। चाय पानी बर। हाँ। हमर घर में जाबे, अब पटौनी करते गिन के 5000 रुपया मांग ले। अच्छा। 5000 रुपया दीना, हाँ। तो तोर मोटर गाड़ी अउ वकील कर होती। घर में जाहूँ, हाँ। 5000 गिन के पटौनी ले मांग लूँ। मांग ले, मांग ले। 5000 दी, हाँ। ते बीड़ी माखुर भरे। अरे ना, 5000 की बीड़ी माखुर क्या होगा? अरे 100 रुपया देना, हाँ। ते तोर बीड़ी माखुर चाय पानी बर होगे। हाँ। अउ 5000 रुपया दीना पटौनी ला। हाँ। ते तोर मोटर गाड़ी वकील बर होगे। अच्छा, अलग-अलग घर ले था। अलग-अलग घर ले। नहीं, फिर टिकट कटा के खबर में सब। अउ भोलादास, हाँ। जाए के पहली तो दो झन कोतवाली के चेता देबे। हाँ। ओकर बाद जाबे ते रायपुर जा। हाँ। अब आज के जमाना बिगड़े हालत हे बेटा। अपन रस्ता में आबे अउ अपन रस्ता में जाबे। हाँ। अउ रायपुर ले आबे ना, हाँ। त मोर घर खबर बता लेबे, त फेर तोर घर जाबे। हाँ, ले जा। हाँ, ले जा दादा। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। ए, पटेल दादा, कहाँ बैठूँ हूँ? कहाँ बैठबे? हाँ। ए, गुजरा में बैठ जाबे। कहाँ बैठूँ? गुजरा में बैठ जाबे कथों गा। गुजरा में बैठूँ ते बस में बैठूँ? कैसा कोटवार है? कैसा पटेल है? अरे गुजरा में जाबे, बस में बैठ जाबे। जैसे मैंने कहा, हाँ। गुजरा में जाके बस में बैठे कि कहाँ बैठूँ मालिक? गुजरा में बैठे। कहाँ बैठूँ मालिक? गुजरा में बैठे। फिर गुजरा में जाके दिन भर माछी आगे बैठे। अरे तेरे माछी आगे लगी कहा था रे, गुजरा में जाबे, बस में बैठ जाबे। राम राम मालिक। राम राम दादा, राम। दे, 1 रुपया हुए। नहीं है भला, बात नहीं है। बीड़ी हवे? अरे डॉक्टर मना कर दे बेटा, नहीं पिया रे। हाँ, कहाँ जो छक्का जूस पकड़ ला। हाँ, फोकट में पूंजी दी दे बेटा। अरे टिकड़ी टिकड़ी जोड़े तो रुपया बनाए, रुपया ला हजार बनाए, तब अच्छा मकान ला बनावे, हाँ। देखा थे कि भगवान चिन्हा थे। का चिन्हा थे? का चिन्हा थे? हाँ, पोलिया हो गया, पोलिया। मगर बताई, पोलिया हो गया, पोलिया। मगर बताई। देखा था दादा हो, ये तो सियाना शरीर, लाठी के सहारा में पेन धकल के रेंगा तो मेरा पोलिया हो गया, कितने नाम जाता है। कौन है? अरे तो सियाना नहीं हो, हाँ। तो दाई तो पोलिया नहीं है। अरे हमारे जमाने में से पोलिया है। ले जा मालिक। हाँ, जल्दी आ जा भला, हाँ? हाँ। हाँ, जा। ठेला लग जाते हैं। ऊपर खबर है। तो पानी संभाल के लगे हुए। हाँ। पोलिया हो गया, पोलिया। अरे, बोले, पोलिया हो गया, पोलिया। मैं पाछू बन के नाम जा। ए, कोतवालिन! ए, कोतवालिन! कहाँ चल? आगे बनवाली के तिया गलत गवा गे दादा। सब छेना कटोरी फेंका गे दादा, हमारे दादा। ओ हो। ये दादा, ये काका है के बनोरा है दादा। मार का ढाल है सही सा, मुर्गे के मोल भर कम पा दिन दादा। ये ले तुहा दाल लेके बैठा दाई हो, ये तुहा दाल बैठा। ओहो, अति बड़े रास्ता है। अतेक बड़ बड़ आँखी हे, तभो ले एकर आँखी ह फूट गे। हाँ, मोर आँखी में दिखत कि मैं चश्मा निकाले घने वाला हूँ, तभो ते मोर आँखी फोड़थस, तोर आँखी दिखत महतारी मन लाला बैठ जा, वहाँ जा, जा। हाँ, हमर आँखी दिखत त फेर, हमर आँखी दिखत त फेर, बैठ जा, कहा तो ई रेचका संसो करे। हाँ, हमला संसो, हमला। हाँ, हमला संसो, हाँ, हमला संसो। ले देख ले दाई हो, 25 साल हो गए बस्ती में आए मोला। लेकिन मोर कोतवाल मोर लाल आँखी नइ देखाय रहिसे। आज बीच रास्ता में मोर धक्का मारथे, मोर धक्का मरिया होथे, होथे। ये तो उल्टा तो कोतवाल जाथे। ये तो धक्का मारे में नहीं थमो दादा हो। अब के बोला कोन हे के पूछता? हाँ। ये गांव के पटेल हो, गांव के पटेल। हाँ, देख ले रहा दाई हो, ये चंगा तो गांव पटेल। हाँ, गांव के पटेल ना? पटेल। पटेल ना? पटेल। चला कि तो एतिया, का तोर चाल नइ जानत? का मोर चाल जानत हे? तोर चाल में ओतरे जन जान। डॉक्टर में जान दे रे। वो धक्का मारे तत्रे। का मोर चाल जान दे रे? ओ जवानी गे हे, गे हे, तोर बेमानी हे? नहीं गे। कल के गाँव वाले मन का मोर तमाशा देखत हो जी, हाँ? तुम्हारे आज मोर स्वागत करत हे, अरे के तेरा धारा चेचकार के वो बैठा माता। चेचकार के बैठा, चेचकार के बैठा। ए मोर चेचकार के बैठा रे बड़ा। हाँ। हाँ, हाँ, करत। ले देख ले दाई हो, एकर चाल में पक्का जान रहे। कैसे? जब के ये कोतवालिन तुहर बस्ती में आए हे, तब के कोतवालिन बने पटई के आँखी फूटत हे। अरे तो मोर आँखी नहीं फूटत हे, ये पटई बर तोर आँखी फूटत हे। हाँ, खूब सुंदर कनी फूटत हे। हाँ, सुंदर हम, सुंदर। सुंदर हम, सुंदर हम। सुंदर हम। कहाँ रे पटपटहा? हाँ, मैं पटपटहा बने रंगीन वाले हवे। कहाँ रे सुठुआ? हाँ, मैं उठुआ बने सिलवाए वाले। सिलवाए वाले। जब के आओ तब तो मोटे पिल्ले के लगे मोर दादा हो, एक पिल्ले पान खेला खोला। काका पिल्ले, काका पिल्ले पान खेला खोल दे। बहुत पिल्ले खोला। अरे तो छाती में चुराना काट ले। ये मोर छाती में चुराना कचैया होते होते कौन? एक बाउंड्री में कोदई छाड़ दे, हाँ। काका बाउंड्री में कोदई छाड़ दे। तोर बाउंड्री में छाड़। अरे तो चेथी धनिया मेथी बो। हाँ, ये मोर चेथी में धनिया मेथी बोलिया होते होते कौन? एक नाक में गोंदी छड़ा डाल दे। काका नाक में गोंदी छड़ा डाल दे। कौन नाक में डाल? जा उठी छपाक मार। हाँ, जा थन, जा थन। जा थन, जा थन करत। का तोर चाल ला नहीं जानत? का मोर चाल जानत? काहे मोर चाल हे? सब जानत बस्ती वाले मन। काहे मोर चाल जानत हे? एक दिन कइसे? काके दिन? मंगल के दिन। कतका बेरा? मझनिया बेरा। कइसे हो? ओ रोशन सरपंच मन के पटउहाँ में। ले देख ले दाई हो, ईमान से कोन पट्टी खुली तहन कइसे रचक रचक रे। ओ सरपंच भैया मन के पटउहाँ में गिस गिस अउ सारी मंझनी मन रचक गे। अउ ऊपर घर के ओ सरपंचनीन दीदी देख परिस। गिस गिस एकर गोड़ ला धरिस हवय से। तेने दिन ले कइसे रे गा देख ले। भगवान कसम, दाई हो, मैं काबर पटउहाँ में चढ़े हँव। ये भोगते भोगत मोला रोग लगावथे। जा दाई, मैं तोर खाली सकम, जा, जा, जा। जा, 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 उठी छपाबे। रे, अचको नहीं तो, उही पाय के तो पकड़ ली। ए, कोतवाली। ए, काय कोतवाल? ए, कोतवाली। ए, काय कोतवाल? कहाँ जाता था ढेरी? ए, के कहते था हमारा सो? ए, ले लवंगी। ए, काय कोतवाल? ए, ले सरी ढेरी। ले, इही धक्का के नाम लेके वो पटई सन में कूदो हो का था। एकरो नजर कमजोर हो गई। कोतवाली? का ये? के कति पहुंचे से? कुरिया भीतरी ले। तब मेरे तो खड़े हो। हाँ, मेन गेट में देख खड़े हैं। ऊपर डाहन मुड़ी टांग ले स्मार बन मारे चिल्लात हे। हाँ। जइसे सुना तइसे भुसरुंग ले। ए कोतवाली। काय कोतवाल? ए कोतवाली। ए, का बात हे कोतवाल? बड़ा खुश लगत हे। ए कोतवाली। काय कोतवाल? ए कोतो। हे कोतवाल। लोकल भाई कोतवाली पोसे हस ते। अउ आगू पाछू कुछ होई बस कोतो कोतो। ए कोतवाली। काय? मैं रायपुर जात हँव। कहाँ जात हो? रायपुर जात हँव। कसिया? हाँ। रायपुर में थोड़ा कुछ काम नहीं दई। फेर तुमन का जाती बर रायपुर जाती? सुनत हव, पटेल घर के पेशी गाड़ा हे। अउ ओकर तबियत हे खराब। खराब। भोला दास ला जाके बचात हँव। हाँ, बेचारा संसो परे, भोला दास जाय से का तम भागत जावत हे बेचारा। अते मोर नाम ले धर रे। अते मोर नाम ले तो भोला दास रे। अई हाय, मैं तुम्हार नाम ले पर बल्लू। आनी बानी नाम ले सकते, कहाँ रे तेरा पनचुकरी? गलती हो गई, जोड़ी टूटी। हैं, गलती हो गई, जोड़ी टूटी। कासू? हाँ। मैं तुम्हाला पूछतो। हाँ। वो सरपंच हे, वो पटई। हाँ। काय गलती करे हूँ, काय गलती? हाँ। जा कोतवाल की कहा, तकबीर बांधे भागत जात हो। हाँ। थाना कचहरी कारवाई। लेगी, लेगी, तुम्हाला थाना में लेके कैसे? अरे थाना में लेके बैठ नहीं, एक अब पैरा भूषण बड़ा बैठ कर यार, मैं वहाँ तक चला तो हूँ, मैं पहले पैसा तो लेके बैठी, कहीं जानना, तानना, अरे तो वाली, मैं तो जाता। देख ले दाई हो, सबके गोसैया होही यार, बने हाँसत होही, गोठियात होही, मोर गोसैया देख ले, जनम के उठ मिलवा, कभू नहीं जानिस नहीं के बाद। एक कोतवाल। काय कोतवाली? आँखी मार के बोलावत हे। हाँ, अब बोल रहे हैं कैसे कोतवाली हमारा, हाँ, हाँ। काय कोतवाली? देख तो यार। हाँ। तुमन कहीं के कहीं काल ले 4 दिन, 4 दिन में रायपुर शहर जाते चिट्ठ जोड़ी। हाँ। तीन मने मन में सोचत रहे जोड़ी। मोर जोड़ी आज रायपुर शहर जात हे भगवान। हैं? तीन संग में लेके घुमा के ले आतिस। कोतवाली, काय? बहुत सोचत रहे हँव। जब ले कोतवाली मोर घर में आहे, तब ले कोई जहाँ शहर नगर नहीं घूमे। ते मोर जियत ले, ये मोर कोतवाली ला, इलाहाबाद, जगन्नाथ, काशी, मथुरा, दुनिया भर घुमा के ला देते। तो कैसे हो कोतवाल? पर आज के जमाना, का? नया नया सरकार बने हे अउ नया नया कानून निकले हे। का कानून निकले हे? काय कानून निकले हे? एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। एक ठन बस में मियाँ बीबी चघना बंद। कैसे जी कोतवाल? कैसे हो जाही? अरे दोनों, दोनों हम बस में चघे, तो हम बस फोस ले, पंचर होही, पंचर। पंचर नहीं? हाँ? कोतवाल, बस पंचर नहीं था, अभी थी हाथ में मोटी आई हो, तो मन जवान हो, चलो तो मत बोलो रे, चल, चल, चल। ले चल, ले चल ना रे। देख ले रहा दाई हो, 25 साल के अंदर पहली बार मोर कोतवाल मोर बर हाथ उठात हे। कोतवाल, हाँ। कतरा तोर हाथ खजवात हे ना, चला वो सोसन भर के मारी। ले लाठी पकड़। ले मार ना। लाठी पकड़ तब तो मारी हो रे। हाँ, ले लाठी पकड़े हाथ, ले आते मोला मार। लाठी नहीं लगे? हैं? मारे के नता होथे दीदी, आज उसने किहिस, हाँ? देखथस रे भाई मुसवा, तो भांटो चल, चलात रे, दोनों मिलके जमाबो। आ जमाबे रे, हाँ? आ जमाबे, हमर टीम में खड़ा होवत हे। कोतवाली? काय? अरे, हो गया नहीं हो। का? एक साथ मियाँ बीबी पैदल चलना बंद। एक साथ? मियाँ बीबी पैदल चलना बंद। कैसा? ज्यादा नहीं, हम है ना, बालोद तक के जाबो। बालोद में ना, बड़े बड़े साहब मन चौक चौक में बैठे रहथे। वो मन को देखी नहीं, वहाँ चौक वापस लेगी और थाना पे बुला दी रही भी। ले कोतवाली, ले जात हवो। जाते थे? नहीं, इधर खड़े रहा। देख तो जोड़ी। थाना कचहरी कारभार हे जोड़ी। हाँ। का बाबू, का हो? हाँ। बाट सो तुहर रास्ता जोहत रही हो जोड़ी। अरे मोरसुआ। एक कोतवाल। ओए। ओते दूर हे रायपुर शहर जात हो। हैं। तइसे कम से कम में मोला पाँव ला परन दे जोड़ी। तो वैसे नहीं कहा थे कोतवाली, पाँव ला पर ले जोड़ी की क्या? दिखाओ पाँव परन दे। दिखाओ पाँव परन दे। हाँ। ओते दूर हे रायपुर शहर जात हो कोतवाल, ते कम से कम में मोला पाँव ला परन दे जोड़ी, ऐसे कहा था। ऐसे कहा? हाँ। ले पाँव पर ले, ये नियम चालू हे, एला सरकार कभू नहीं रोके। ऐसे ना? ले आओ परिचय। पाँव परत हो जोड़ी। खुशी रहो। ए हमर घर के कोतवाली ला, ये पाँव परई में, ये हमर खैरागढ़ क्षेत्र में 5 किलो सिल्ला मिले हे दादा। हाँ, उत्तर ध्रुव मार झपा। अउ ये डहर लुगरा मार लफा। कोतवाली? काय? लेके जात हवो। तो दिन कह रहे थे, झन भुलाओ भाई। अरे, का कहिस रे? जब से भुला चला, चूल्हा माटी में बैठे रहे, इसमें रोटी बनात रहे हो। हाँ, मुठिया बनावत रहे। तने क्या होता? हाँ, इधर ही। पराती ना, हम हो कोतवाली कह रही से, अउ कहा था, "ए कोतवाल," ऐसे कहा है, मैं हो कहा, "ए, काय वो कोतवाली के सुना था?" हाँ, हाँ, "हे कोतवाल, तेरे को जाबे ना, मोर बर दू पोटी अमली लावे के है।" मोला लगथे कोतवाली कहे, लगथे नहीं लगे, क्या करती है, गली, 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 किंदर में खा रहा है, तो दू चार पैसा चढ़ाई। अरे, दे दूँ। चल गा, जाके जात हवे रायपुर, अब मोला बस चघल के हे गुजराम जाके। चला, थोका तरीका साथ चला। अरे, 10 बजे बहुत बड़ा रायपुर में, 8 बजे गुजराम में। चला, थोका तरीका साथ चला। ये बस वाले, अरे रुक तो, रुक तो, ये बस वाले, ए, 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 ए। गाय दादा, 5 मिनट पर छूट गए। अरे मैं छूट गया, बस भगा गए।